ज्योति सिंह के कंपनी से आएगा पावर स्टार पवन सिंह के गाना। रउआ सब सही सुन रहा बानी। हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह के धर्म पत्नी ज्योति सिंह एगो कंपनी खोलने बड़ी, जौना कंपनी के नाम बा ज्योति फिल्म्स। हम बता दी भैया कि ज्योति फिल्म्स से एगो गाना आवे वाला रहा, एगो जौन बा कि पुनीता प्रिया के, अमित सिंह के, लेकिन वो गाना कुछ कारणवश रुक गई तो ज्योति सिंह ब्लॉग से आयल। लेकिन अब फाइनली पावर स्टार पवन सिंह के गाना ज्योति फिल्म से आई, जौन की ज्योति सिंह के कंपनी बा। अब पावर स्टार पवन सिंह के गाना आवता भैया तो कंपनी तो एक के बार में ब्रांड बन जाई। अब रउआ सबके हम बता दी कि ज्योति सिंह के कंपनी चलावे के बहुत शौक बा। आ ज्योति सिंह हमेशा चाहत रही है कि एगो हमार म्यूजिक कंपनी होखे, जौना के मालिक हम होखी, आ हम जेकरा के चाही ओकरा के वो कंपनी में वो चैनल पर गाना गवाई। तो फाइनली पावर स्टार पवन सिंह भी ठान ले बड़े कि ज्योति अब तुम्हारे लिए कंपनी खुल गया है, तो तुम्हारे चैनल पे तुम्हारे कंपनी से मैं गाऊंगा। पावर स्टार पवन सिंह के ससुर यानी ज्योति सिंह के पिताजी के एक इंटरव्यू में ई कहल गई बा जब पवन सिंह खुद के चैनल जो उनकी ज्योति सिंह के बनवाए थे ज्योति फिल्म्स, और उसको बोले थे कि ज्योति मैं तुम्हारे चैनल से गाऊंगा और तुम कंपनी चलाना, ये तुम्हारे नाम से ही कंपनी रहेगा। फाइनली पावर स्टार पवन सिंह कदम उठा ले बड़े। अब पावर स्टार पवन सिंह ठान ले बड़े कि अब हम ज्योति सिंह के कंपनी से गायब आ ज्योति सिंह के कंपनी के ब्रांड बनाइब। तो भैया यही चीज के जौन बा कि पूरा भोजपुरी इंडस्ट्री में तहलका रहा कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह कब एक होइलो, कब ही जौन पवन सिंह चाहता रहे ज्योति सिंह जौन चाहता रही होई। तो फाइनली पवन सिंह अब कह दिले बड़े कि ज्योति की कंपनी के लिए मुझे गाना गाना है, और पावर स्टार पवन सिंह जौन कह दिले उ करेले। लेकिन रउआ सब एगो बात जान जाई, जब पावर स्टार पवन सिंह यानी ज्योति सिंह के पति अब भोजपुरी के सबसे बड़का स्टार जौना लड़की के जौना औरत के पति बाड़े, मर्द बाड़े, वो औरत के कंपनी चलावे में कबो दिक्कत नहीं हो सकत। लेकिन पावर स्टार पवन सिंह का ज्योति सिंह के कंपनी से गई हैं तो रुपया ली हैं, का ज्योति सिंह के कंपनी से गई है तो म्यूजिक डायरेक्टर, वीडियो जौन बाकी आपन गायकी, स्टूडियो सब चीज़ का पैसा ली हैं। तो ना भैया ई ना करिए पावर स्टार पवन सिंह। रउआ सबके पता होई कि पावर स्टार पवन सिंह और ज्योति सिंह जब एक भइल लो यानी रेथी में चुनाव में, तब पावर स्टार पवन सिंह कार खरीद के ज्योति सिंह के गिफ्ट कैले आ कहले मेरी पत्नी अब टेम्पू से ऑटो से नहीं घूमेगी, मेरी पत्नी अब कार से घूमेगी। आ पावर स्टार पवन सिंह कार खरीद के दे दिले, आ अब ज्योति सिंह वाकई में कार से घूमेली। तब आई जेकरा ई लागत रहा कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह मामला जौन बा कि ई ना होई, वो सब लोग के बता दी जब बहुत जल्द पावर स्टार पवन सिंह के गाना ज्योति सिंह के ज्योति फिल्म से आ रहा बा। लेकिन एक और बात बता दी, हो सकता छठ गीत ही आ जाओ, काहे कि पावर स्टार पवन सिंह के जितना जल्दी हो जाए उतना ज्योति फिल्म से गाना आई। अरे वह सब ज्योति फिल्म जब खोल के देखब तो पावर स्टार पवन सिंह के 3 गो गाना रिलीज बा, जौन की बहुत सारा कंपनी से भी रिलीज बाड़ी, तो वही गाना के ज्योति सिंह अपना कंपनी पे भी डलने बाड़ी। तब भाई अब फाइनली ज्योति सिंह के कंपनी खातिर एगो स्पेशल गाना पावर स्टार पवन सिंह गई हैं, आ वही गाना से ज्योति सिंह के चैनल के जौन बाकी शुभारंभ हुई। बाकी एगो ज्योति सिंह ब्लॉग से आ गई बा गाना जौन बाकी पुनीता प्रिया, अमित सिंह करके केहू एक बा उ गौले बा, तो दोनों आदमी मिल के गौले बालो, तो उ आयल बा ज्योति सिंह ब्लॉग से। ई जौन गाना आई ज्योति फिल्म से आई, यानी ये एगो ब्रांडेड कंपनी बा। बहुत अच्छा से एकर ओपनिंग कइल गइल बा। तो कहीं ना कहीं पावर स्टार पवन सिंह के इशारा पर भइल बा, तो पावर स्टार पवन सिंह जरूर ए पर कदम कुछ उठाई हैं। बाकी जितना लोग वीडियो देखता सब लोग के बता दी भैया कि पावर स्टार पवन सिंह ज्योति सिंह मामला जौन बा कि एकदम ई बा। पावर स्टार पवन सिंह ठान ले बड़े कि अपने धर्म पत्नी के लिए भी कुछ मुझे करना है, तो फाइनली एगो गाना के ऑर्डर कर दिले बड़े। बाकी वीडियो के खूब ज़्यादा शेयर करी, चैनल पर नया बनी तो सब्सक्राइब भी करी, काहे कि पवन सिंह और ज्योति सिंह बाकी भोजपुरी इंडस्ट्री के जौन खबर रहेला सबसे पहले रुआ मिलेला। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।